जैसे ही मैं एकन खड़े हों और मोर संगवारी एक अउ हावे दाल वाला भैया, संगवारी नरेश गायकवाड़, ओ भैया मोर से अघवा चुके हैं। तो मैं गांव में पहुंच गया हूँ संगवारी हो, देख सकत हो आप मन ये दे गांव के नजारा ला। तो देख सकत हो संगवारी हो, ये हमर दाल वाला भैया संगवारी हरे, अउ मस्त गाना वाला बजात हे यहू ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हो आप मन? आशा है आप सब झन स्वस्थ हो, अपन अपन घर में मस्त हो। तो आज के मोर ये नए ब्लॉग में आप मन के दिल से अभिनंदन है, स्वागत है। तो संगवारी हो, आप मन के आशीर्वाद से मैं भी स्वस्थ हूँ और आज मैं अपन काम में पहुँच चुके हूँ। और देख सकत हो संगवारी हो, मैं मोर गाड़ी तैयार है और मैं जस्ट गांव पहुँचने ही वाला हूँ। और मोर एक आदत है, गांव में घुसे से पहली 2 मिनट खड़े होत हूँ। तो आप मन ये देख सकत हो संगवारी हो, मौसम आज बेईमान हो चुके हैं। ये देख सकत हो सीट में पूरा पानी पानी दिखत हे, पानी गिरत हे हल्का हल्का, ज़्यादा तो नहीं। और मौसम भी आज पूरा आप देख सकत हो, ये देख पूरा बदली है, पूरा बादर है, पूरा एकदम मौसम पूरा खराब है। और मैं गंगरेल के ए पार हूँ संगवारी हो, ओ पार आप देख सकत हो, ओ पार बांध वगैरह होही, नी दिखत हे यहाँ ले आप मन ला कैमरा में। तो मैं बताना चाहूँ संगवारी हो, जैसे ही मैं एकन खड़े हों और मोर संगवारी एक अउ हावे दाल वाला भैया, संगवारी नरेश गायकवाड़, ओ भैया मोर से अघवा चुके हैं। हालांकि वो मोला देखे नहीं है, वो मेरे से पहले च रहिस हे, पर आगे च में रहिस हे, तो आगे निकल चुके हैं संगवारी हो। तो देखथन अपन अपन किस्मत में जितना भी ग्राहक लिखाए होही, जितना सामान बेचे के होही वो मैं बेचहूँ, वो जितना ओकर किस्मत में लिखाए होही वो बेचही। तो हमर काम में इसने प्रकार से बहुत ज़्यादा कंपटीशन है संगवारी हो। तो चलो चलथन सीधा गांव में और आप मन ला दिखाहूँ भी और नरेश भैया ला मिलवाहूँ भी आप मन ले। तो चलथन सीधा गांव में और देखथन आज के बिजनेस कैसे रही। तो मैं गांव में पहुंच गया हूँ संगवारी हो, देख सकत हो आप मन ये दे गांव के नजारा ला। और जैसे ही मैं पहुंचे हूँ संगवारी हो, मोर से पहले एक झन अउ मोर दाल वाला संगवारी भैया पहुंच गए रहिस हे, तो वो हा आगे में हावे। और इसने प्रकार से संघर जथन कभी कभी संगवारी हो, कैसे करबे, कभी कभार संघरथन, लेकिन और बहुत कंपटीशन हो गए संगवारी हो हमरो काम में। तो मैं वो दाल वाला भैया ले आप मन ला मिलवाहूँ। तो चलो ओकरे तरफ चलथन संगवारी हो, जगह तो हो गए। हालांकि अभी घुसे हो और एक दू झन ग्राहक आ रहिस हे, मतलब बेचो, फिर आगे निकलथन। तो संगवारी ले मैं आप मन ला मिलवात हूँ। तो देख सकत हो संगवारी हो, ये हमर दाल वाला भैया संगवारी हरे, अउ मस्त गाना वाला बजात हे यहू ह। तो इसने प्रकार से सब एदे दाल वाला संगवारी मन घूमथन, दाल वाल बेचथन। तो देख सकत हो। तो का नाम है भैया जी, मोर दर्शक ला बताओ। मोर नरेश कुमार गायकवाड़। कहाँ रहत हो? करेठा। करेठा कहाँ रे संगवारी हो? हालांकि मैं तो जानथो नाम वाम ला, पता ला, आप मन ला बतावत रहे हो मोर संगवारी ऐसे कहिके। अब ये देख सकत हो संगवारी हो, हमर मन के काम इसने रथे, कभू कभू संघर जथन, कभी कभार, हमेशा तो नहीं संघरन। तो कना ले कना आगेन संगवारी हो, देखथन एकन एक झन ग्राहक हे, कतना के निकलथे सामान ह ते हा। तो ये देख सकत हो। अउ का लागही, दार वार नहीं लागे? रहर दार, ठंडा वाला का? हल्दी, यहाँ पीसी वाला हल्दी अभी 150 रुपया हो गए। 160 रुपये खुला बेचत हे। किलो में 150 ना? हाँ, हाँ। बने वाला है भाई, और सस्ता वाला 110 में घलाक मिलथे, वो तेल हल्दी चघाए वाला। बाकी ओला नहीं रखो मैं, हाँ, घर खाए बर बने वाला रखो। ले बताबे त। हाँ, ले बता। तो एकर बर दार तोलथन संगवारी हो, 1 किलो ना? हाँ, उहीच खंडा है। तो एकर दार तौला गे संगवारी हो, चल एला बांधथन तहन फिर आप मन ला दिखाबो। त मोर कन देख सकथो संगवारी हो, ये नानचिन ग्राहक आहे। का नाम है छोटू तोर? लड़की है। नोनी है। अच्छा, लड़की है। रितु बोल तो। रितु। ये देख सकथो संगवारी हो, एकदम नानचिन ग्राहक आए। का लागही अउ बता, का सामान लागही? का का लेबे बता दे। बता दे ना। चल जल्दी बता, तहन फेर टीवी में दिखबे ते ह। देखे ला हूँ बहुत। देखे ला हूँ। देखे ला हूँ कथे संगवारी हो। तो कतना होइस तोरा? 140 रुपया। तो एकर मन के 140 रुपया होइस संगवारी हो, अउ बाद में दुहूँ कहाथे, लिख दे रथों कॉपी में। तो एक झन अउ ग्राहक आहे, ओला देखथन, ओकर बाद फिर लिखबो। तो ये देख सकथो संगवारी हो, ये जगह दू झन ग्राहक आए रहिस हे, दोनों पैसा नहीं दिस, तो डायरी में लिखना पड़ गया। तो चलो चलथन एकर ले। और वो नानचिन ग्राहक आ रही संगवारी हो, अचानक मोर हाथ उंगली ह दब गे स्टोव में, तो वो कट गे, बाकी वीडियो रिकॉर्ड नहीं होइस। मैं सोचत हों रिकॉर्ड होए होही के, लेकिन देखथों तो रिकॉर्ड नहीं होइस। तो चलो कोई बात नहीं, छोटे ग्राहक अपन बुआ ला खींचत खींचत लाए रहिस हे, चल दिखाबे मोला ओला ऐसे करके। तो चलिए संगवारी हो, चलथन ओ कना और देखथन वो जगह के कैसे रही स्थिति। तो ओ कना ले ए कना हों संगवारी हो, और एक झन ग्राहक आए रहिस हे, ओदे सामान लेके जावत हे 60 रुपया के। एकन तो ज्यादा ग्राहक नहीं दिखत हे। देखथन संगवारी हो, बहुत टाइम भी हो गए हे, अब सब झन मन काम में निकल जथे अतना देर। दार वार नहीं लागे वो, अब्बड़ दिन में दिखेस, कहाँ गे रेहेस? तो पैसा बर गे हे संगवारी हो, देखथन फिर वो पैसा लेके आही तहन फिर आगे निकलबो। तो ठीक है संगवारी हो, फिर आगे में मिलथन आप मन ले, पैसा लेके आत होही। तो संगवारी हो, घूमत घूमत बहुत देर हो गए और कुछ कुछ अउ बाँचे हे, लगभग 1 से 1.5 घंटा अउ लगी जही, तइसे लागत हे मोला। तो आज के वीडियो बहुत लंबा हो गए हे संगवारी हो, पूरा दिखाऊँ बहुत ज़्यादा लंबा हो जाही। तो यहीं पर ही आज के वीडियो ला रोकथन संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं पर ही एंड करथन और नेक्स्ट ब्लॉग में मिलबो। तो संगवारी हो, मोर ये ब्लॉग आप मन ला कैसे लगथे? अगर अच्छा लगत होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो और वीडियो ला लाइक कर दो संगवारी हो। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत।